सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो सिसवा। उठवा के ओठ लाली कनवा के कहन वाली भलिया बुझाता तोहर ताजा दूध के छाली पातर बाटे कमरिया पातर बाटे कमरिया खर पहुँच दी हसन बच के रहू पतर की ढोरी खरा खोच दी हसन बच के रहू पतर की ढोरी खरा खोच दी हसन मिक्स बाय सुमित संगम। डीजे अरमान, डीजे अरमान। जय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो सिसवा। लचकेला जब कमरिया लहंगेला काच कोइल यादा पफीदा बाटे मोहनाली साही रही लचकेला जब कमरिया लहंगेला काच कोइल यादा पफीदा बाटे मोहनाली साही रही छटर पटर जेकर भूत छटर पटर जेकर भूत सब चोट दी हसन बच के रहू पतर की ढोरी खरा खोच दी हसन बच के रहू पतर की ढोरी खरा खोच दी हसन मिक्स बाय सुमित संगम। डीजे अरमान, डीजे अरमान। जय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो सिसवा। देख के चढ़ल जवानी सबके छूटे पसीना परियन के जैसे बाहर सुंदर एगो हसीना देख के चढ़ल जवानी सबके छूटे पसीना परियन के जैसे बाहर सुंदर एगो हसीना राइटर नरेंद्र संगम जी राइटर नरेंद्र दीपक जी सपोर्ट दी हसन बच के रहू पतर की ढोरी खरा खोच दी हसन बच के रहू पतर की ढोरी खरा खोच दी हसन। जय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो सिसवा।